आज हमें जानब कि कहनी का है के सेमेस्टर 2 में कहनी पढ़े के हमें के। तो कहनी कर उद्भव, परिभाषा, तत्व और विशेषता के हमें के जाने के। तो कहनी जे है, कहनी जिंदगी कर गोटेक सच है के जे जाने के लिए आदमी मन एक परिया से ले कहते, सुनते और लिखते आवत हैं। हमरे जिंदगी में जे जीना जियत ही, ओहे भर जीवन ना लागे, इकरो से और जिंदगी कर संगे चलैया जीवन कहनी है के जे हमरे कर मनक भूख के मिटाएला और हकीकत दुनिया कर सच के बताएला। हमरे मन से जे जिंदगी जीला और सोचिल, मुदा साइत वो जिंदगी के नी पाइला, चाहे पाए पाए के हेजाए देला। तैसने जिंदगी कर हकीकत कर कलात्मक वर्णन के कहनी कहल जाएला। कहनी कर माने कहल बताल जा है। अग्नि पुराण में इके बहुत सुंदर ढंग से कहल जा है: भयानकम सुखपरम गर्भे च करुणे रसः अद्भुतान्ते शुक्ल प्राप्तो नो दाता सह कथनिका। कहेक माने कहनी गोटेक इसन रचना है के जेकर घटना रोमांचकारी चाहे आनंद उत्पादक होएला, इकर मूल संवेदनात्मक और आखिरी अद्भुत होएला, इकर पदावली बहुत सुंदर और इकर अर्थ सुव्यवस्थित होएला। पद्मी विद्वान बुलेट कहनी कर परिभाषा इसन दे हैं: The short story exist for the sake of an illuminated and illuminating moment of beauty or of terror, of wonder or of sweet surprise। यहाँ बुलेट महोदय बता हैं कि सुंदरई चाहे इकर अचरज चाहे सामान्य विस्मय कर चमत्कार से भरल और चमत्कार पैदा करैया एक गो कटिक कर सिद्धि करके हैं कहनी है के। साहित्य कर सबसे सुंदर और लोकप्रिय कला कहनी है के। डॉक्टर राम खेलावन पांडे साहित्य पर सुपट कई हैं: साहित्य सौंदर्यानुभूति कर कलात्मक अभिव्यक्ति है जो सत्य और सत्य का अंतर सौंदर्य साहित्य में बतलाते हैं। इसने कहल जा सकेला कि कहनी कर लोकप्रियता और महत्व कर संबंध में आचार्य हजारी प्रसाद द्विवेदी कर कथन है: कहानी की प्रथा कोई नई चीज नहीं है, पर कहानी नामक नया साहित्य आधुनिक युग की देन है। वैसने कहल जा सकेला कि मुंशी प्रेमचंद कहानी अपनी शैली, कथा सूत्र, चरित्र रेखाओं में एक ही माधुर्य एवं उद्देश्य की पुष्टि करती है तथा वह जीवन के किसी एक अंग की इकाई है, उसी की अभिव्यक्ति है। वैसने दिन दुनिया बदलते जात है, से ले जुग कर मांग मुताबिक कहानियों मन बदलते जात है। विद्वान कहानीकार उपेंद्र नाथ अश्क अपन किताब हिंदी कहानी एक सतरंग परिचय कर पृष्ठ संख्या 18 में लिख हैं कि आज का मनुष्य अपने आप को, अपने पड़ोसी को, अपने समाज को समझाने के लिए सतर्कता से प्रयत्नशील है, इसलिए उसकी कहानियाँ मनोवैज्ञानिक सत्य और जीवन की यथार्थ अनुभूति पर अभिव्यक्त है। इसने जे लक्ष्मी सागर वसनाय कहत हैं कि ऐसा विवरण जिसमें किसी व्यक्ति के आंतरिक व्यक्तित्व और मानस व्यापार का रहस्योद्घाटन उसके जीवन की घटनाओं और क्रियाओं अर्थात उसके सामाजिक परिवेश को लेकर हो, वह कहानी कहलाती है। कहानी कर महत्व पर प्रकाश डालते आचार्य रामचंद्र शुक्ल कहना कि आख्यायिकाओं की बड़ी शक्ति है। वे समाज की प्रवृत्ति को जहां अभिव्यक्त करती है, वहां उनके ठीक विश्वास, सुधार अथवा निराकरण की प्रवृत्ति को भी उत्पन्न कर सकती है। इसलिए कहानी में नंगापन, फूहड़पन कहानी कला की कोई सेवा नहीं कर सकता। उपन्यास सम्राट प्रेमचंद तो सबसे सुपट कहलें कि गल्प का आधार अब घटना नहीं, भीतरी या बाहरी द्वंद्व की अभिव्यक्ति है। कला में साहित्य कला और साहित्य में कहनी कला के सबसे सुंदर मानल जा है। ई कला कर कुछ आवश्यक अंग चाहे उपकरण होएला, जेकर से कहनीकार सुंदरई बढ़ जाएला। कथानक, चरित्र चित्रण, संवाद, वातावरण, भाषा शैली, शिल्प और उद्देश्य इकर अंग है के। अब हमें जानब कि कथानक या कथा वस्तु का है के। कहानी जो है, कथानक के वस्तु चाहे प्लॉट हो कहल जाएला। ये कहानी का जरूरी अंग है के। घटना, चरित्र, वातावरण और विचार प्रधान कथानक होएला। हर कथानक कर थीम, मूल विषय होएला, जेके हमरे बीज कह सकीला। ओहे बीज कर में जे गछ है के, वो कथानक है के। कहनी कर और इसन होई कि पढ़ैया कर मन मोहाए जी। कहनी कर संबंध में ओकर आसरा लागल रही जाए, आगे जाने कर भाव जाइक जाए, दिमाग में सिनेमा कर रील तैर जे है ओकर दृश्य घुर जाए, थोड़े के बात में बगरा बुझाए जाए और मन में रकम रकम कर सवाल उठे। ओहे जे है कहानी कर उत्सुकता के बढ़ाए देला। दोसर है संवाद। संवाद जे है, चाहे कथोपकथन या पात्र कर गोठिया, एक से चरित्र उजागर होएला। से ले संवाद सुंदर, आकर्षक, कौतूहल, चरित्र प्रकाशन, तथ्योबोधन, पात्रानुकूल, छोट, जानदार और प्रसंग कर अनुसार सुपट रसात्मक होए। तीसर है वातावरण। कहनी पढ़ैया कर मन में बांधे में जे है पूरा विचार दो, देश, काल और पात्र कर अनुसार शब्द योजना, वाक्य विन्यास और वर्णन कर ढंग इसन होए कि पाठक उकरे में हेराए जाए और वातावरण कर चित्रित दृश्य से मन में डर समाए जाए, जीव धकधकाए जाए, रोमांच हो जाए और आपन दुनिया के भुलाए के उकरे में डूब जाए। आगे जे मुख्य बिंदु है, वो है भाषा शैली और शिल्प। भाषा के पाठक और पात्र के ध्यान में रख के लिखे चाहिए। इके रोचक, सरल, सहज, सुबोध, सुपट शब्द और मुहावरा, लच्छेदार भाषा कर प्रयोग करे चाहिए, जेकर में सुने वाला के बढ़िया लागी और कठिन शब्द कर प्रयोग नहीं करे चाहिए, जेकर से कि जे सुने वाला है, श्रोता बन है, उनकर मन के बनल रहे। ओकर बाद है उद्देश्य। कहानी कला जिंदगी कर बगरा नइस का कहल जाएला। से ले सुख दुख कर जबर सहिया है के। कला जिंदगी कर जे सत्यता है, उके बताएला। ओहे ले इकर एक उद्देश्य रहेला। मुख्य उद्देश्य से ई भटक नहीं सकेला। चरित्र और परिवेश चित्रण कर बाद कथाकार आपन कथा वस्तु के पूर्णता देख ले इकर प्रयोजन हो करेला। जिंदगी में जे भी सत्य है, उके देखाए कर प्रयास रहेला। दूसर भारतीय भाषा तेल नागपुरी साहित्य में भी अगर देखल जाए तो कहनी कर और इसन मानल जाएला कि संस्कृत कर पंचतंत्र, हितोपदेश, सिंहासन बतीसी मनक छाप और लोक कथा मनक परंपरागत रूप नागपुरी के भी विरासत में मिललक और इकर और धरलक। आगे चल के इकर में कलात्मक सृजन कर विशेषता दिसेक लागलक। नागपुरी कहानी में भी अले अल पाश्चात्य प्रभाव और भारतीय साहित्यिक विकास कर बात अपने अपने आवेक लागलक। नावा नावा शिल्प जे शैली, विषय जे है, इकर में घुसेक लागलक। नागपुरी साहित्य में गद्य कर विकास लगभग 1907 ईस्वी से मानल जाएला, मुदा मौलिक सृजनात्मक कर जे परंपरा है, वो 1960 कर आसपास में होलक। काले की इ काल में नागपुरी साहित्य में भी स्वाभिमान और आपन पहचान कर बोध जागलक। से ले आपन भाषा में लिखे और बोले समय कर मांग बनलक। 1961 में नागपुरी नामक पत्रिका कर प्रकाशन शुरू होलक और हियें से नागपुरी में मौलिक कहनी कर चलन भेलक। प्रफुल्ल कुमार राय कर "बिन बातक बात" अप्रैल 1961 ईस्वी में जे छपे रहे, इके पहिल मानल जाएला कहानी कर शुरुआत। हियें से नागपुरी में कहनी कर डहर आगे तेज होते गेलक। नागपुरी गद्य के आधुनिक डहर में लेगे कर काम कर ओर प्रफुल्ल कुमार राय के मानल जाएला। उनकर जोरगर कोशिश से नागपुरी कहनी कर चलन खाली आलक भइर नहीं, मुदा तेज और पोख्ता होते गेलक। प्रफुल्ल दा कर नाम से ई विख्यात हैं। इनकर और भी जे कहनी मन है, जैसन "अवसरे ने मिलु बुझु" और "किलकिला", "सोनझइर", "पंच", "लहरा", "सावित्री", "एक चकता रौद", "त्रिलोचन और रिबेंट्राप", "बिसाहा", "दाँत", "भाफल कांदा", "पूस कर राइत" मन है। ऐसन देखल जाएला कि 1980 में शारदा प्रसाद शर्मा कर कहनी संग्रह बिंझिया आलक, जेकर में पांच ठो कहनी है। इकर में बिंझिया, बलुआ सिंह, जोगिया, सांझ और घरे और बाहरे आहे। इकर में बिंझिया सबसे चर्चित कहनी है के। बछर 1983 में नईमुद्दीन मिरदाहा कर "मेंजुर पोंइक" प्रकाशित होलक, जेकर में आइज मांदर बाजी, भरिंडा बेंग और चूड़ामइन भगत, ओहरे बिपइत, सोना, दोहिक बेंट, टूरा, घुरना, कहलहो से सच भेलक, बंसीडह, जतरा कर फेरा, जे नी करलक भरथू, सतजुग में इसन होवत रहे मन आहे, जेकर में सोना और कहनी सबसे मुद है। बड़ाई ईश्वरी प्रसाद कर 1984 में काका कर कहनी नावक किताब आलक, जेकर में अमर शहीद रेवतिया शिरोमणि बख्तवर सिंह, भाई प्रेम, नारी शक्ति, बाप कर चिट्ठी, नानी कहनी, आरा पहार बोलेला, सिंहगढ़ विजय मन है। इकर बाद खुखड़ी रुगड़ा जे 1985 में प्रतिनिधि कहानी संग्रह में छपलक, जेकर में सहनी उपेंद्र पाल नहन कर सहिया माय, योगेंद्र नाथ तिवारी कर मिलन, भुवनेश्वर अनुज कर चलन लाल, रणविजय नाथ शाहदेव कर मनपूरन, काली कुमार सुमन कर अभागिन, मनमथ राम कर करम डाइर, सीसी बहा तोपनो कर सुगी, बालमुकुंद बड़ाई कर बुधनी, डॉक्टर आर.पी. साहू कर हाय रे जीना, प्रमोद कुमार राय कर भाईग, शिव अवतार चौधरी कर कुब्जा सुंदरी, गिरिराज कर चीत की पट, कालेश्वर ठाकुर कर रिक्शावाला मन है, जे सही माने में नागपुरी समाज कर प्रतिनिधित्व करेला। 1996 साल में कांटी नाव कर कहनी संग्रह छपलक। प्रफुल्ल दा कर कांटी, डॉक्टर केसरी कर रद्दी कागज, डॉक्टर कुमारी कर क्रिसमस कर सांझ, पांडे गणपत राय कर बेरना मरचा, बसंत रथ कर पुत्री कर बिहा, पंचम साहू कर भोटांग डहर, सुरेश राय कर चंद्रू, शकुंतला मिश्र कर परदेसी बेटा, सावित्री केरसी कर नगाड़ा मन है। ऊपरे जते भी कहानी मन देल है, उकर में हरिनंदन राम कर मोहो बुझोना, मोय बैद भोको नखो, भाईगे बांचलक जिया मोर, चंद्रमोहन महतो कर आधा किलो कर बेईमानी कर महानतम नागपुरी साहित्य में बगरा है। ऊपरे देल कहानीकार कर अलावे बहुत सारा ऐसन कहानीकार मन हैं, जे मने नवा रूप में भी लिखे लागलें। नागपुरी कहानी साहित्य में सबसे बगरा चर्चित होए वाला कहानी में सहिया माय, मोहो बुझोना, मोय बैद भोको नखो, लहरा, कांटी, क्रिसमस कर सांझ, रद्दी कागज, जबार, भोटांग डहर, चंद्रू, परदेसी बेटा, दोसर बनवास, राशन दुकान मन आहे। ई कहानी मन में परिवेश कर चित्रण, ग्रामीण यथार्थवाद कर जिंदगी, आशा निराशा, मानवीय पीड़ा, छटपटाहट, झारखंड कर नियति, शोषण कर नवा नवा उदाहरण मन दिखेला, जे कि। अलगे अलगे पत्रिका पत्र मन में छपते गेलक। ऐसन कही सकीला कि सब में जे है बहुत एकर लंबा फहरिस्त है। लोक कथा से शुरू होई के ई जे है बहुत लंबा तक चलालक। एहले नागपुरी भाषा कर विकास में नागपुरी कहानी, ये यथार्थवादी कहानी मन है, एकर बहुत बड़ा योगदान है।